Oh, ladies and gentlemen, assalamu alaikum. Hi everyone, how are you? I hope everyone is fine there. And this is a great morning over here. You can see that how's weather here. There is a sun rising a little bit out there, and hoping that it could be out very soon. Weather prediction is very bad. They're predicting that weather could be on 22 Jan. On this regard, we are very worried because we are going to plant our maize. If weather could happen, that could be very worse for us and could be very worse for farmer as well. ये देखें कितना प्यारा सीन है यहाँ का, माशाल्लाह। देखें माशाल्लाह कितना प्यारा सीन है। सामने मस्जिद है और ये चारा बीजा हुआ है और उसके उस पार ये वादी है। आ गया ना। पानी थोड़ा थोड़ा लाना ही, ये देख ला। खर्चे बहुत ज्यादा पा जाए मैं रहा के। हाँ कढ़ानी वो अबू का भी डर सच्चा ही पर रखे ना कढ़ा। अच्छा 22 की बारिश है, 22 तरीक की। गाइस ये देखें आज क्यारियाँ बन गई हैं, तो आज 24 साजिद साहब का जनाब मकई काश्त होने जा रही है। जड़िया है केड़ा ला रहे हैं? 70 चा भी लवा रहे हैं? 70 चा भी? हाँ पानी होया खड़ो
Ah, bड़ा खपाई को साला करना है जल जाए ये तो दवाई खाई लेती है हैं दवाई खाई नहीं ਤੁਸੀਂ ਜਾਣ ਦਾ ਤੁਹਾਡਾ ਕੰਮ ਜਾਣੇ ਹਾਂ ਤੇਰਾ ਸੁੱਖ ਹੋ ਰਿਹਾ ਸਵੇਰੇ ਵਾਸਤੇ ਜ਼ਿਆਦਾ ਕਿਵੇਂ ਮਾਨਾ ਟੁਕੇ ਸਿੱਧੇ ਹਾਏ ਆ ਲਾ ਘਬਰਾ ਦਾ ਮੈਂ ਇੱਥੇ ਖੜੋਤਾ ਇਹਨ ਗੱਚਾ ਜਾਂਦੀ ਆਵੇ ਸਾਡੇ ਕਰੇ ਨਾ ਲਾਗਾ ਬੜਾ ਇੱਥਾ ਬੰਨਾ ਮੇਰਾ ਕੁੱਤਾ ਉਹ ਕਿਹੜਾ ਅੱਜ ਹਾਂ ਹੈ ਘਰ ਹਾਂ ਹਾਂ ਬੇ ਨੌਕਰੀ ਲੱਗ ਗਿਆ ਅਮਰ ਬਾਹਰ ਜਾ ਰਿਹਾ ਦੁਬਈ ਸਾਰੇ ਜਾ ਰਹੇ ਤੇ ਤਾਂ ਸਰਸੀ ਕਿਵੇਂ ਪਿੱਛੇ ਜ਼ਰੂਰੀ ਕਰਾਂਗੇ ਪੈਂਦਾ ਜਾ ਰਿਹਾ ਉਹ ਜਾ ਰਿਹਾ ਜੀ ਉੱਥੇ ਇੱਕ ਦੋਸਤ ਉਹਦਾ ਰੈਡੀ ਉੱਥੇ ਪਹਿਲੇ ਤੂੰ ਉਹਦੇ ਨਾਲ ਜਾ ਰਿਹਾ बड़ी गलती कर रही ये रोजी कमावनी है पर घरें जरूरी है बूढ़े का ठेके हाँ घरों थोड़ा मुश्किल है लेकिन नौकरी ऐसा हिसाब किताब ला बिना बाओ सरकारी लागत 85 ਉਹਦਾ ਸ਼ੌਕ ਨਹੀਂ ਹੈ ਨਾ ਜ਼ਿਆਦਾ ਨਹੀਂ ਲੱਗਣੇ ਇਹ ਕਿਹੜਾ ਸੌਖਾ ਜਿਹਦੇ ਜਾ ਰਿਹਾ ਬਾਹਰ ਰਹਿਣਾ ਬਹੁਤ ਔਖਾ ਹੈ ਸ਼ੁਕਰ ਅੱਲਾ ਦਾ ਸੂਰਜ ਵੀ ਨਿਕਲ ਆਇਆ ਬਸ ਸੌਖਾ ਹੈ ਉਹਦੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਸੌਖਾ